पहले बजरंग बली के जयकारी होखे जोड़ से हमर दहवा जिला तो है हो एकदम है मंच पर शांति चाहिए श्रोता के आनंद चाहिए आई है हमारा देखे के बोली बजरंग बली की हमरा के यहाँ जय के बाद एगो औरी जय होला बाकी जतनी अलग बा हाय फाइनल बा गीत तो बहुत बा कि खास दास हो करुणा निधान के ये कारो है दिया ना तो बहुत गीत नए नए सीखले बनी कि बजरंग बली के दहिया लाल लाल बा अरे गदवा विशाल बा। आज भी हमारे धरती पर भजन सुनने वाले हैं अच्छे श्रोता है लेकिन केहू सुनाई तो बेनू अब तो शुरू में बड़ा जे माड़े भात खिया दे तो का करब केहू खा के चलिए नहीं जाए भले कर पेट भरे चाहे मत भरे तो कौन हो खे राजन भैया कौन खास दास हो की है ही होला सेकंड वाला आए हाय हाय ये हनुमान जी राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दास तो बजरंग बली के अरे होते हिया लाल लाल बा अरे गदवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा। बड़े भैया के आशीर्वाद नाव बता दी जीतू राय जी हमरा के आशीर्वाद देनी है हनुमान जी के भजन पर एगो हम चैनल में गाना गौले रहल हवा में हास बनले अरे की हवा के ललनवा हवा में हक्कारे लाली रे पतनवा हवा में हक्कारे लाली रे पतनवा हवा में हमरा इच्छे नाम भूला गई न्यू राजस्थान मार्बल की ओर से बहुत बहुत आशीर्वाद रिक्कू शर्मा हमारा मुखिया जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद आ संजय राय जी हमारा के 500 रुपया दिले बनी बार बार प्रणाम केहू माता बहन में 100 रुपया देवले नहीं खेका भाई ऐसे की तो हमार दौले बा की तो हमार दौल भाई तो कहूँ आशीर्वाद पुरस्कार दे सकता रुपया के बारिश हो गई फोटो लेव का तो बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा। बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा। पटेढ़ा ग्राम से साथ ही साथ कर ससुराल शीतलपुर हो हमरा गोल्डन शाही भैया बड़ा दिन के बाद मिलल बनी पहले तो देखिए के जीवन धन हो गई और बाद तो पैसा से हम धन धन होते बनी बहुत कहता है गोल्डन भैया भजन पर रौरा देता नहीं रौरे में हमारे बड़ भाई है राम जी के दूत मैया अंजनी के पुत्र रौरा रौरा लीला पचंदन लाल लाल बा मुतहा रामपुर की तरफ से बहुत बहुत पुरस्कार जितेंद्र मोबाइल बनी का
आई जितेंद्र बाबा जाई रौरा सबके हनुमान जी एकदम बिजनेस में करोड़पति बना दे जितेंद्र बाबा रौरा अरे किल्ली लड़ा यूट्यूब वाला भाई हो चढ़ हम लोग के भजन के भी सुनवैया बाड़े टोटल जना चढ़ हम खाली बाउर के ही जब प्रेमी नहीं खन रौरा लीला राप चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा 10 टकिया 20 टकिया चुटकी बना देनी साफ उड़ा दी हो जाला उड़ा के काम जल्दी खत्म करे के चाहे 100 टकिया बा 500 बा तनी हाथ में लेवे में मजा आवेला 10 टकिया 20 टकिया साफ उड़ा देनी के लोग कहे करे भाई कौन वीर आई रहे हो साफ छींट के चल गई अरे दे दे तो भारी लगता रौरा लीला रात चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा रौरा लीला रात चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा बड़ी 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 लई है रही बड़ा मेहनत पर राजन भैया गावे में ये पैसा निरंजन बाबा की ओर से बहुत बहुत आशीर्वाद ये पुरस्कार बड़ा मेहनत लगा में दूसरा के देव तो गायब कर देता रहे सब हाँ और मिलो तो 2000 तो कहतर सके ब्याह जी 1200 रहे लड़ाई नहीं भाई निरंजन बाबा की ओर से बहुत बहुत पुरस्कार जय हो पवन कुमार तेरी शक्ति है अपार बजरंग बली के कहिया लाल अभी कुछ देर पहले 1100 रुपया अभी 500 रुपया हमारा रोहित कुमार जी पुछरी के आशीर्वाद दिले बनी भैया के बार बार प्रणाम ए हनुमान जी रौरे नु होई कि रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी कि राउर नाम जानो राउर नाम जानो तो दुनिया जहान बा राउर नाम जानो तो दुनिया जहान बा अरे गदवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा पिताजी कहलन कि अगर तहरा भजन गावे के मौका मिल जाए कम समय हो के चाहे ज्यादा समय हो तो अपना गार्जियन से माता बहन से नौजवान से कही हो जरूर कही हो केहू सुने चाहे मत सुने बाकी ओकरा बाद में बुझाई हरि गुण गा के जीवन बना ले हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला हरि के भजन न कैला
हरि के भजन ना कइलो तो ए घर के ना घाट के भजन घर के ना घाट के भजन जब शरीर मिलल बा देहिया के पाई के देहिया के पाई के अरे जीवन बना ले जब हम हूँ भैया अरविंद भैया भजनवा हम ना गावत रही तो भजनवा बड़ा माहूर लागत रहे बाकी हम सुनले बनी कि भजने के दिन हो ए गड़ी काया जामी लगी सेवरी हो गईली सीधा अरे गड़ी काया जामी लगी सेवरी के कइलन सीधा भजन में ही इतना शक्ति रहे कि गड़ी काया जामिल गीध सेवरी के कैलन सीधा कैसे बैरिया के खाके अरे जीवन बना ले रे पगला ए गोल्डन भैया अरविंद भैया रौरा तो हमारा के बोलाइला तो हमारा बड़ी मन लगेला रौरा प्रोग्राम में जब रौरा गीत अच्छा लगेला तो पुरस्कार दिला जाए बाजी रौरा हमार भौजाई 500 रुपया दे के विदाई करीला बाकी आज हम एगो आग्रह करते एगो कुर्ता सिया के अरे जीवन बना ले हरि को न गाय के जीवन बना ले जब हम भजन ना गौनी तब बुझाई कि है दुनिया तने में बाचा चाहिए बाकी जब हमारा गोली लागल वो दू गो चलल तो 3 गो में से 2 गो लाग गई आ 2 गो गोली लगल के बाद भी रौरा सबके छोट भाई आज सामने बा आज चेतन छपरा में भजन गा रहल बा प्यार पा रहल बा तो हम माई के बड़ा योगदान बा ओकरा बाद हम कह सकतनी कि दुनिया के हर श्रोता जे हमरा के मानेला उनकर योगदान बा तो भजन के दिन बा भिखारी भैया बाकी पहले भजन में माहू रस लागे संजीत भैया कोहेले प्यास बैतरी ए कोहेले प्यास बैतरी माहू रहो जोई है मिस्त्री माहू रहो जोई है मिस्त्री हमरा मुकेश शर्मा जी चेतन छपरा कहेले दास गईत्री माहुरा हो गईली मिश्री आए हैं भीड़ में केहू के विश्वास ना हो हम जानो तानी तो एक बार हमार विनती बा देखिलो या जमाई के जीवन बना ले देखी हमारा भैया कहनी है कि रौरा माइक में कहीं कि हमरा हर साल आवे तो हर साल आवे के तो बा लेकिन आज हम एगो गायक बन के जरूर आई बनी लेकिन अगला बार से हम अबो करो जब तक शरीर में सांस रही 5 अक्टूबर के हम चेतन छपरा में तो अबे करो लेकिन गायक नायक बन के ना परिवार बन के और सदस्य बन के आई
आ कोनो भी कलाकार वही है रौरा सब बोला ले तो उनकर हम स्वागत में खड़ा रहो। आ केहू के सुने के मन होई भोजपुरी में जितना गायक बाड़न गायिका बड़ी हीरोइन के तो हमारा व्यवहार पर विश्वास बा कि सभे हमरा के मानेला। तो उनका से हम जरूर विनती करब कि हमारे गांव भले पियरों में आराम में बा लेकिन कुछ परिवार के लोग भूला भटक के चेतन छपरा में रह गई बा। ते गायक मल्लिकार हे भैया तनी चेतन छपरा 5 अक्टूबर के ही हलो तो हमें टेंशन नहीं खेले कि हम जहाँ सामान मिलेला तो हमेशा आई 5 अक्टूबर के हमें ही जाए गावे आई चाहे ना गई बाकी रहब जरूर। ए पहले प्यास गई महुरा हो कोई जब विश्वास नहीं है तो एक बार देख लो या जमाई के मंच जौन हा खड़ा हो यूट्यूब पर तो केहू गाली रौरो गाली कंप्यूटर से आवाज सेट हो जाए यूट्यूब पर गाल ले रौरो गाले जे बैठल बा सभे गाली बाकी मंच आ खड़ा हो तनी भेंट करो है जा देख लो या जमाई के अरे जीवन बना ले प्रोफेसर साहब चंद्रमा राय जी कोर से ऐसे कहो तनी मेजर में जितेंद्र राय जी कोर से बहुत बहुत पुरस्कार बड़ी सुंदर गावे लगौले हुई अरे की राधा पति घनश्याम अब बोलो बता बोला ये जवाना सीरी सीतायरा बोलो बता बोलो जवाना अब है कागज पर लिख के हम हिंदी बड़ा कम पढ़ल है हम अंग्रेजी के स्टूडेंट हैं। बाकी यादव मोबाइल शोरूम चेतन छपरा प्रोपराइटर सुकेश यादव जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। बाकी जितना आज नौजवान बड़े बुजुर्ग के ना कहो जितना आज नौजवान बड़े उ चाहत रे कि का गोलू रजवा भोजन ढेर घिंचले बा काहे घिंचले बा ओकर कारण बा जवन माजा हरि के भजनिया उ माजा कोनो दुनिया में ना कलाकार बनी जा तो कलाकार के शोभे इज्जत करे करे भाई गोलू राजवा है करके गाड़ी मत दो तो कलाकार बनी तबे ना तो हम घरे रहो अच्छा जी हम दुआर पर रहो केहू के हम गाड़ी दे दी तो नकबोल फाटे में टाइम लगी तो गोलू राजा हवा की खेसारी हवा हेलो बैटरी और आगे लिखा चाचा एगो और माइक बानू एगो माइक के खराब ही बा देरी ना होके चाहिए। हेलो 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 अगर हमरा के केहू गाड़ी दे देवे एकदम 2 मिनट में फैसला हो जाए कि ना बाकी हुए हम ससुरारी जाई जेकर बियाह भइल होई ससुरारी जात होई और जब साली कहत है से जीजा जी मजा आवता कि ना मजा आवेला कि ना जब साली मजाक करेली सब यानी हालत के बताई सब है तो गीत बड़ा सुंदर बा का साड़ू भाई
ए मजा सोढ़ुआ न समधी मजा ससुरारी में मजा बा मजाक में तो मजा बाटे गारी में और मजा बा मजाक में तो मजा बाटे हमारा हाथ देख के दीपू बाबा कहनी है कि बड़ी हमारा कष्ट होता कष्ट काहे होता। अरे गेंदा स्वामी इन हाथों ने केवल हथियार छोड़े हैं चलाना नहीं भूले। हाथ में का रखल बा श्रोता तो सब जानता है जनता हमें बाबा तबे ए मजा सोड़ हुआ न समधी मजा ससुरारी में मजबा मजाक में तो मजबा टेगारी में आ केहू आज कहत अरे भाई फेसबुक चलाओ तनी डीपी डालो तनी कोनो एक दो लड़की के मैसेज आ जाई तो हम जानब जे बड़ा हम सुंदर बनी तबे नु लड़की के मैसेज आवता। बाकी ये नौजवान भाई जवन इज्जत जवन प्यार जवन सम्मान जवन दुलार घर के मेहरारू दी जवन सुखावा दे दी मेहरिया जवन सुखावा न्यू हीरा साइकिल स्टोर खाकी मठिया हीरा प्रसाद जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। मंजित बॉडी मेकर खाकी मठिया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। जवन प्यार दे दी में हरिया मजा हो हीरोइनिया में दादा। ऐसे कहता जब शरीर बड़ी भाग से मिलल बा बड़ा भाग मानुष तन पावा। ऐसे कहतनी भजन जे समाप्त करो विकी तिवारी जी मंच पर आई। अरे ओही सोनो सुंदर तनवा से हरि बोला बोला हो मनवा जेकरा भी भजन हमारा अच्छा लागल एक बार दोनों हाथ लास्ट में उठाई भजन आ तो भजन को कहे के बाद अरे ओही सोनो सुंदर तनवा से हरि बोला बोला हो मनवा। अभी भाई लोग एकदम शांत रहे पर माथा वही लोग ताली बजाए आया इतना जोर से बजावे के बाद कि भाई लोग के लाज लगे कि देखो भाई भजन में कितना शक्ति बा तो ये तरी बजावे के बाद आ जाइए। निमिया के दाढ़ी मैया लावेली झूलनवा हो की झूली रे झूली निमिया के दाढ़ी मैया लावेली झूलनवा हो की झूली रे झूली मैया मोरी गावेली भुतिया हो की झूली रे झूली खूब सुंदर माता बहन लोग बड़ी जज्बा में बा। बाकी यही भजन पर हमार भाई लोग भी कम नहीं थे का भैया रौरा सब कम बनी यूट्यूब बोलन के देखावे के पड़ी कि आज के श्रोता भजन में भी आनंद ले सकता है। तनी एक बार जोर से हाथ उठावे के बा अरे ओही सन सुंदर तनवा से हरि बोल बोल हो हरि बोल बोल हो मनवा हरि बोल बोल हो मनवा।
संजय यादव जी और मालिक यादव जी। हरि बोल बोला हो मनवा, हरि बोल बोला हो मनवा। अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोल बोला हो मनवा। अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोल बोला हो मनवा। अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोल बोला हो मनवा। देखिए हमरा रोहित भैया पुछरी से टोटल हमरा के कोई 100 रुपया दिले बनी। बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। अरे ऐसन सुंदर तनवा से हरि बोल